कत्ता आदमी लागे छै कि हर हरा सांप भगाबै छै। बुलंद आवाज में जयकार लगाइए, बोल दे महापति महादेव की। कत्ता आदमी बुझे छै हाथ नहीं उठेबै तऽ की होतै। एक जगह जे नहि हाथ उठाबै रहे, दू भैया ने मुट्ठी बान्हि घाट देलकै, मुट्ठी बान्हि। बगल वाला कहे हो मार पीट करे के जुगाड़ छै की? कलके नहि, मुट्ठी जे बान्हि हाथ उठेले छियै एकरा में खैनी छै, तें हाथ मुट्ठी बान्हि के उठेले छियै। आप लोगों के हाथ में खैनी नहीं है ना? दोनों हाथ उठा करके जयकार लगाइए, बोल दे महापति महादेव की। बहुत देर से आप लोगों ने भजन का आनंद लिए, कुछ अभी तक सीख नहीं मिला होगा। मेरे ख्याल से आप सिर्फ ताली बजाए होंगे। और जितने भी हमारे ये खुदरा पार्टी, एक टकिया दो टकिया जो भी हो, मैं आग्रह करना चाहूंगा कि आप लोग शांति बना करके रहे। एक लड़का, ये नहीं सब युवक के बाद, एक लड़का दारू पीवी ललके, दारू पीवी के घर में गेले। पत्नी के तब निकले न गेल है कने, निकल हुनस निकल। हैं? पत्नी उन्नस अयलै। पत्नी कहलकै की कहै छौ? कहलकै की कहबो, मुँह जे लागै छै रेलवा के डिब्बा रंग, रेलवा के डिब्बा रंग, हैं? मुँह जे लागै छै अलकतरा के डिब्बा रंग। अलकतरा के डिब्बा कहने कह रे, कनियन देखे में कनिटा करिया जे है ने, ओकरा अलकतरा के डिब्बा के अलकतरा के, हैं? पत्नी कहलकै तब मुँह हमरो अलकतरा के डिब्बा रंग लगे छै। आइ तक कोई ससुर हो या बात सुनने होते हमरो? आइ तक कोई भैंसुर हमरो मुंह देखले होता है? बड़ा जे रोज के जो अलकतरा के डिब्बा, अलकतरा के डिब्बा, तोरो बेजती एक दिन करबौन हमे, तोरो बेजती करबौ। पति कहलकै तो देखबो न कोन बेजती करे छै, देखबो। ये नहीं पकड़िया गाँव में मारपीट भए गेल। मारपीट होले, ओहिमे पंचायती बैठले, सरपंच, मुखिया, जिला परिषद, वार्ड सदस्य सब पहुँचले। वो लड़का जिला परिषद लगा बैठी के बात करे रहे, वो तो नहीं में नजर पहुंची गेले वे महिला के कि हमर पति देव जिला परिषद से बात करी छै। 3 साल के बेटा रे, ओकरा बोल के कहै छै रे बेटा इने आओ। बोलाय लेलकै, लड़का के सिखाय देलकै, रे देख, बाप तोरो वहां जिला परिषद से बात करे छै, ओकरा जो कहिए मार पीबी ले तो मार। लड़का 3 साल के रहे में बुझल के नहीं है। वो तो पंचायत के बीच में लड़का पहुंची के जे पप्पा हो, कहलकै की? कहलकै माय कहलकै तोरा मार पीबी लेल मार। जिला परिषद के जे धूम महाराज, मार पिए छु तो मार हो, देखे में कतना अच्छा लगे छु, मार पिए छु। पूरा पंचायत के लोग जानलकै कि हम मार पिए छै, धन दौलत के कमी ने, मार पिए जो सब ने धोपे ओकरा। लड़कान कहलकै चले ने आय आय तो ओकरो हम एगो टांग नहि तोड़ि देबै तबे ने, मार पिए छियै हम मार। पहिने पत्नी लग नहि गेली, बस बिट्टा चलो गेलै, एगो लाठी काटलकै मोटोरी। लाठी काटी के गेलै, कहलकै निकल कन्ने से निकल ने हुने से निकल, मार पिए छियै हम मार। पत्नी निकललै हुने से, कहै छै की कहै छौ? कहै छै दियौ लाठी तोरा दियौ। पत्नी कहलकै तो मारिक टेबो, मारिक टेबो न, तो मारहो ने। तुरंत पंचायती बैठले छै, वही ठना जाके फेर जिला परिषद के कहबै, देखिए एकरा मार देम, कनिटा लेट हो गेलै तब मारले छै। हैं? मार देम लेट हो गेलै तब मारले छै। जो लाठी उठलो रे, ओहो लाठी नीचे चलो गेलै। कहलकै, धू वर्ग तोरा मारबो की, कहीं यहो बात जँ कही देला तो यारू बेइज्जती हैं। इसीलिए कहते हैं कि पति को पत्नी का कुछ अवहेलना नहीं करना चाहिए। रंग रूप देखने में अगर काला है तो क्या हो गया? उसके पास वैसा ज्ञान है, वैसा बुद्धि है, अपने परिवार को चलाने की क्षमता है उसमें। बहुत लड़का 100 लड़की छौंटते, तब यही नहीं, पप्पा, अच्छा नहीं छै, बेकार लागे छै। पढ़लो लिखलो लड़की छै, तैयो के तकरा छाँटी ने दहो, देखै में बढ़िया नहीं लागे छै, मुँह अलकतरा के डिब्बा रंग लागे छै। हैं, 10टा 15टा छटेले या नहीं, बाप तंग भए जेतै। तब तोरा रे तो जो अपनो चुनी के करिहे, जो तो अपनो करी। हैं, या नहीं, एकटा से गेलै बरतोहारी, लड़की पसंद हो गेलै, लड़का भी पसंद हो गेलै, बिल्कुल फाइनल। लड़की देखै में बहुत सुंदर। तिलक दहेज जे लेन देन करना रहे, ले लेलकै। लेकिन लड़की के बाप ने कहलकै समधी से, कहलकै, देखो समधी साहब, शादी करे लिए बहुत जरूर, लेकिन एको गो बुढ़वा जाए न तो मरबा पर से घुमा देबै, बियाह नहीं हुए देबै। एको गो बुढ़वा नहीं जाना चाहिए हमरा बेटी के बराती में, एको गो नहीं बुढ़वा। जते छलै खाली एक टकिया दू टकिया चरन्नी अठन्नी चलो जाए। आइ जते जे सब एक टकिया दू टकिया जेते तऽ हुलकी घुन्ने हुलकी घुन्ने जैते नहि। हैं, बात हो गेलै, अयलै घर, दिन तारीख फिक्स भए गेलै। गाँव में सब युवक के कहलकै कि रे, बराती जइहे, बुढ़वा केकरो नहि कहलखिन। घर में कही देलकै कि बुढ़वा कोई नहीं जइहे बराती, कोई नहीं। लेकिन लड़का के नाना जे रे, लड़का के नाना, लड़का के नाना कहलकै, तब एक बचपनो से नाती के पोसल लिए, पाल लिए, या ओकरो हम बरतुहारी बराती नहीं जेबै? हमे बराती जैबै तऽ जैबै, चाहे जे हो जाए। लड़का के नाना के, हमे जैबे करबे, बूढ़ हो तऽ रहबे करलो रे। लड़का के बापा के, बाबूजी, अपने नहीं जइए, नहीं तऽ जते टेंट लगेने छियन सब भे बर्बाद भए जेतै। बुढ़वा कहलकै, हमे जैबै तऽ जैबै, हमरो नातीके शादी छियै, नाती के नतन पुतोह होतै, ओकरा देखबै नहि? हैं, सब बुढ़वा मानी लेलकै, लेकिन लड़का के नाना नहीं मानलकै। लड़का के नाना जब नहीं मानलकै तऽ लड़का के नाना के लिए व्यवस्था करलकै कि एगो ट्रंक खरीदलकै। ट्रंक ट्रंक खाइमे बुढ़वा के देलकै, बंद करी सुताय देलकै। वही अंदर में जते साड़ी रहे, वो ऊपरो पर धरी देलकै। कहलकै, रे, तालो मारी दे, कहीं जो ताला नहीं मारबे, जो देखिल तो बुढ़वा अयलो छै, तब त जो हो बियाह होवला छै, वो नहीं होते। ताला मारी देलकै। बाराती दुआर लागलै। कल के जितना बाराती है, पहले इस गाड़ी में जाकर के लाठी लेकर के देखो, कोई बुढ़वा तो नहीं है। लड़की के बापा कल के, जो कोई बुढ़वा मिललो तो ओकरा मारते मारते पहले टांग तोड़ी दिए। हैं, सराती जब रहे, सब न लाठी लेके गाड़ी में खोजने फुरे बुढ़वा के, कोई बुढ़वा तो नहीं अयलो छै। अंतिम में ट्रंक खोल गेलै। ट्रंक खोल पूछे, कोई बुढ़वा छै? कल की बुढ़वा रहती झलकतियै ना। ट्रंको में बंद रहे। ट्रंक खो खोललकै, लेकिन साड़ी सब जे ऊपरो से धरलो रे, बुढ़वा के पता नहीं चलल। तब बरतोहार बराती बैठले वहां। सबके चाय नाश्ता पानी मिललै। माल्यार्पण के समय में लड़की के बाप ने बूझी गेले त आब कोई बड़ बुढ़वा अइलो नहीं छै। आब एक प्रस्ताव आरू रखल के बा। लड़का के बाप के बोलाय लेलके, कहलके समधी जी, कहलके की हम अपनो बेटी के साथ है तोरो बेटा के साथ शादी एलिए अखनी नहीं करबोन, एगो हमरो प्रस्ताव छै। कहलके की? कहलके है पकड़िया नदी के जे पानी छै ने, नदी जे छै ने, ओहि नदी के तो भरी दूध होस तब हमरो बेटी के शादी तोरा बेटा के साथ होत, नहीं तो एठना से चलो। घोर अन्याय नहीं भेलै? हैं, अन्याय ने भए रहल छै। लड़का के पापा कहलकै बाप रे बाप, है नदी कनी टक छै, एकरा भरे में दूधो को 12 बजे छै रात, केना ओकरा दूधो से भरब? लड़की के बाप कहलकै जँ तोरा संभव नहीं छै तऽ बाराती लए के चलो जाय। लड़का के बाप सब बाराती कहलकै रे ई बात संभव नहीं है जे दूध भरे के चले, घरे चलो। सब बाराती चली देलकै ये जगह से, जे नहीं भिखना पुलवा लगा गेलै। लड़का के बापा कहलकै रे बुढ़वा के बक्सा से निकाली धे, अब बिहो नहीं है होले, ओहि टरंको से बुढ़वा के निकाली धे, नहीं तो बुढ़वा जब मरी जेतो दिए भोजो के साथ ओकरो श्राद्ध होत। ओकरा निकाली देलकै। बुढ़वा खोजे हमरा नतन पुतोह कन्ने छै, नतन पुतोह बियाह तऽ होलो होते नाती के। बुढ़वा खोजे, लड़का के बापा कहलकै तब तोरा नाती के शादी शादी नहीं होलो न बाबूजी। कहलकै कैने? कहलकै लड़की के बाप ने कहलकै पकड़िया नदी दूध होस तो भरी देबो तब बियाह करबो। कहने बुझी गेलै कोई बुढ़वा छै ने युक्ति बतेतै के। लड़का के नाना कहलकै ये तऽ नहीं टा बातों के लिए घुमलो जो, चलो दूधो के नदी ओकरा बहाइए दिए। लड़का के बापा कहलकै तबे तोरा ले जाइए मार करबाबै ले, जहाँ देखी लेते बुढ़वा तऽ कुछ टांगे ने लगते सबके। हैं, लड़का के नाना कहलकै कि बिहार नातिक हम करी के जेबै या रात भर में 4 बजे भोर तक में बियाह होते तो होते। लड़का के बापा कहलकै तोरो दिमाग खराब छौ, नदी कनी टाक छै दूधो से भरतै केना? लड़का के नाना बूढ़ो आदमी ने युक्ति लगेलकै, कहलकै जमाइयो तो जान समझी के कहियो कि 70 जिला फोन करी देलिए, उन्ने से दूध हो के टंकी आबि रहलो छै, तो जा पानी निकालो तब दूध ढारबे ओहिमे। लड़की के बाप पानी निकालते तब न दूध ओहिमे देते। हैं, गेलै वहां लड़का के बापन बोललकै लड़की बापो के, कहलकै समधी साहब एठना से जेन है गेलिए ने वहाँ भिखना पुला पर कनिटा रुकी फोन लगेलिए, 70 जिला फोन लागले, सब ने दूधक टंकी भेजी रहलो जे वहां से। अपना एना करिए जाइए पानी उपछिए ओहि नदी से, जे नहीं पानी निकली जैते दूध ढारिए तऽ देबै ओहिमे। लड़की के बापा कहलकै पानी कनिए टा छै निकालबै। कहलकै पानी नहीं निकालबो तऽ दूध ढारबै केना? लड़की के बापा बुझी गेलै कोई बुढ़वा जरूर अयलो छै एकरा साथ। हैं, लड़की के बाबा बुझी गेलै कोई बुढ़वा एकरा साथ अयलै नहि तऽ है युक्ति बतेलकै कि फेर लाठिल के भेजलकै सबके देखे। बुढ़वा के टरंक फेर बंद बंद करी के ताला मारी देलकै। तब फेर अयलै, कहलकै आब की करबो, शादी हुए तो पानी हमरा से नहीं उपछेतै, आ जते 70 जिला फोन करना छौ दूध वाला आबै छै सबके रोकी दो, फोन करते तब न रोकते। बहुत ऐसे जगह है जब तक बूढ़ा आदमी नहीं जाएगा तो शादी संभव नहीं है। हैं? जय बाराती बुढ़वा नहीं गेले ओ बाराती बुझियो तो ओ शादी बेकार बुझाबै छै। हैं? वह लड़का के नाना जिद करी के ट्रंक में बंद होए के नहीं जैतिए तो लड़का के बाप घूमी गई कि नहीं? हैं? बिहार नहीं है न होती है। इसीलिए कहते हैं कि शुद्ध क्या होता है? बिहार शादी शुद्धता क्या है? यही है। अब लीजिए, माता बहन कुछ ऐसे हैं, कुछ प्रसंग की ओर चलते हैं। हमारे साजिंदा मास्टर, कहीं अगर आप आ जाएं अपने अपने साज पे, तो साज के आधार से हम लोग प्रसंग करेंगे और आप लोग ताली बजाइए भजन में और आप लोग बुलंद आवाज में जयकार लगाइए। मैं आग्रह करना चाहूंगा तमाम साजिंदा मास्टर से कि आप अपने अपने साज पे आ जाएं। आइए, एक बार बुलंद आवाज में जयकार लगाते हैं। बोल दे महापति महादेव की।